जोहार। तोहरे मन सुना था एगो कहनी जकर नाम है के जूली दीदी। लेखिका हैं डॉक्टर शकुंतला मिश्र। बाबा कर बदली हो गलक चैनपुर, जे से पहर रांची जिला में परत रहे, अब गुमला जिला में। गया जिला में बाबा कर नौकरी लाग रहे, से पहर झारखंड अलग राज्य नहीं बन रहे। गया जिला से अचका आए गेली छोटा नागपुर कर एगो बन पहाड़ तरिया ठाव चैनपुर बदली होई के। जैसन नाव तैसन ठाव, चारों दन सुख चैन और सुंदराई से भरल गांव। चारों करे पहाड़ पर्वत गछ ब्रिज झाड़ झंखाड़ भरल। बिहान होते कन्हो से मुर्गा कर कोकरोचो सुनाए तो कखनो चरई कर चेरे बेरे। आंबा मनक दिने तो घर से निकलू नहीं के टिप टिप गिरत आंबाए ऊपरे नजर पड़े। जामुन पहर रदबदाल जामुन गिरे। आंबा जामुन के जब मैं खोचाए के लानो तो माए तो खिसे मारे कुदाए, मुदा आजी माए औग में खड़ा हो जाए। तले केकर मजाल जे हमरे के छूतक। मोर छोटका भाई संजय तो कमीजे में आंबा जामुन के धैर लाने और आजी माए कर बलिस्ता नीचे लुकाए देवे। आजी बेगर खिसाले सिखापन देवे, ऐसा ना करचू सौंप में चिन्हा हो जाए, छोड़ा के पारी आंबा जामुन कर दाग नहीं छूटे। घर में रहे आजा बाबा, आजी माए, माए बाबा और हमरे दू जन भाई बहन। आजी माए आजा बाबा तो सिमडेगा में रहत रहे, मुदा बाबा कर चैनपुर बदली होल से आजी माए कर बेसी दिन चैनपुरे में बीते लाग रहे। घर से बाहर निकली तो पूरन दादा और बसंत दादा और उमन कर संगी साथी मन भेटाए। सबक जुमाओ हुए जूली दीदी कर अंगना कर कठर गच कर चबूतरा ठिन बेस बड़का बारी झारी रकम रकम कर गछ ब्रिज फल फूल कुधे कुधा गछ तरे गिर के पटुर होवेल। जूली कर माए बाप के सिमडेगा आवेक पहर गोटेक टरक मार देलक। दुइयो हेठिन ठाउर रह जा रहे। जूली का राजा सिमडेगा में मास्टर रहे। बेटा पुतो के सिमडेगा आवेक में दिक दिक ना होवे से ले मोटरसाइकिल कीन रहे, मुदा एहे मोटरसाइकिल को उमनक कर जीवक काल बन गलक। उमनक दुई गो बेटी छुआ रहे, दुइयो के आजा हर ले लानलक और पोसेक लागलक। उकर राजा चैनपुर कर रहे वाला रहे, सेहले छुआ मन के हिये नाम लिखवाए दिले। जूली दीदी सातवा में पढ़त रहे, रहे तनी होसगर समराए ले सब घर दूरा के। बहन के पोसे आजा कर सेवा सुसार करे, जे देखे कही उठे। अलबत जूली होशियार है, पूरा कहल है सब बात सिराए जाएला। मायक कमी बड़ बहन के मायक रूपे ढाल देवेला और बेटी छुआ होबो तो करे ना सब गुणक आगर। एक संगे नारी का नाना रूप, कखनो बेटी कखनो बहन कखनो बहरिया तो कखनो माए। हमरे रहे छुआ बड़ बड़ बात तो नहीं बुझात रहे। हमरे तो जूली दीदी के ई ले पतियात रहे कि जब उकर घर कर पिछड़ा बटक टमरस बैर चाहे कोनवे फरपा के मन भर खाए के ले देवे। रोज हमरे कखनो बित्ती कखनो छुएल तो कखनो सतघरवा मिल में इसके खेली। सांझ पहर जूली दीदी पानी भरे इंदिरा से और अपने के बढ़िया से गोड़ हाथ के धुआए देवे, तले घर भेजे और सबके सिखापन देवे, अपन अपन घर जाए के पढ़बा। धीरे धीरे जूली दीदी हमरे कर आदर्श बन गलक। एक रकम से सब छुआ कर मुखिया मोर पढ़े लिखे चूल्हा में चल जा रहे। चैनपुर आते कर साथ बाबा मोर नाम लिखाए दिले। मोए स्कूलो जाए ताखलो, मुदा जब देखलो सब छुआ मन बोरा लेके स्कूल जाए ना तो शहर में रहल सुख संच पावल मोर मन विद्रोह कर उठलक। हाँ मैं बोरा धर के स्कूल नहीं जाबू। आगे कर सिखल पढ़ल सब के खौर खाए दिलो। मोर भाइयों कर ओहे हाल रहे। स्कूल कर नावे कहीं ओकर मुड़ बाथे, कहियो गोड़। बाबा तो एक दू चटकन दैयो ताकलक, मुदा सब बेकार। एक दिन जूली दीदी कहलक, अच्छा तोहरे स्कूल नहीं जाला? हमरे सब चल जाइला तो तोहरे कने एकला मलर मुलुर होई चलला। मोर मन में ई बात खुइप गेलक। आजियो माय ठिनक कहनी कथा सिराए जाए रहे, बेरा बीते तो कैसे। आजियो दिन में कहनी नी कहे खोजे, कहे कहनी रात के सुने ना, दिन के सुन ले आधा, चाहे आधा कान कहनी सुन ले, डहर बिड़ाए ना। एक दिन जूली दीदी आए के मोर केस के कोर झाड़ देलक और मोर भाइयों कर मुंह कान के सफा सुथरा कर दिले। माय पूछले, आज स्कूल नहीं जाबी की जूली? जूली तपाक से कहलक, एहो मन के लेती जाबो काकी, ई मनक लुगा फटा के देऊ। और से दिन से स्कूल जाए कर और हो गलक। परीक्षा कर 2 महीना बाचल रहे। मोके लेज के तीसर क्लास में बहिन हर से बैठा दिले। मोए तो का जन कौन रीते रितिया गेलो, पानी आवे कि पखना गिरे, रौद मारे की गोड़ तव के स्कूल नागा नहीं कर सकत रहो। क्लास में ऐसा नंबर लान लो कि मास्टर मन मोके 2 क्लास डिगवाए दिले। पढ़े में मन तो रमलक, मुदा खेले को में नहीं छुटलक। सांझ पहर खेलल बाद सब छुआ के जूली दीदी अपन घरे पढ़ाए। आस पास कर जे पड़ोसी मन है से कहें, जूली तो मास्टरिन बन गेलक। अब जूली दीदी किताब स्कूल दोसर कोनो नहीं दिसे। ज्ञान कर समुद्र ऐसन की जितना डुबकी लगात उतने मोती पावब। जूली दीदी बनराइज कर पहाड़ तरिया गांव में शिक्षा कर ऐसन घनगर बूंदा रोपलक कि तौकल धरती छहिया गेलक। नौकरी ऐसन की एक ठिन आदमी बैठ नहीं सकेला। रिटायर करत तक परदेसिया बनल रहेला। बड़ा मुश्किल से नवा ठाव से में नाता जोड़ेला, मुदा बदली कर कैंची ऐसन चलेला कि एक धाव में सौंप के काट देवेला। बाबा कर बदली रांची हो गलक। मोए मैट्रिक पास कर चुक रहो। आगे कहाँ पढ़बू सेकरो चिंता रहे। बदली होल से एहो दूर हो गलक। हमरे रांची चल आली। धीरे धीरे जूली दीदी कर याद मधिम परे लागलक। बेरा गुजरते गेलक। मोई बरियातू कर मेडिकल कॉलेज में डॉक्टरी पास कर ले लो। आसाम में काम करे वाला पुलिस अफसर जे रांची कर रहे वाला रहे, सेकर से मोर बियाहो हो गेलक। मोए आसाम चल गेलो। संजोग ऐसन कि आसाम कर गोटेक सरकारी अस्पताल में डॉक्टर ले विज्ञापन निकललक तो मैं फार्म भर लो। मोर नौकरी लाग गेलक। आइज पाछे प्रमोशन पाए के मोए सिविल सर्जन कर पद पाए ले लो। एक दिन पुलिस गोटेक जनाना कर लाश के ले लालक। मोठिन कागज आलक तो काजन काले मोर जीव धक कर उठलक। नाना बरन कर सवाल मन में उठे लागलक। दरोगा बतालक कि झारखंड की रहने वाली आदिवासी महिला थी। अपन जन्म ठाव कर माटी आदमी के अपन दने खींचेला। का जैन जन्म ठाव कर माटी में ही कैसन लैस दागा है वो क्यों नहीं जाने। मोर गोड़ अपने उठेक लागलक। पोस्टमार्टम घर दन पूछ लो कौन है, किसने मारा, कहाँ रहती थी और घर में कौन कौन थे, कुछ कारण पता चला। एक संगे मोर इतना सवाल से संगे चलत दरोगा बकाए गेलक। पूछताछ में इसके बारे में इतना ही पता चला है मैडम कि यह अकेली रहती थी। उसकी बहन को कोई भगाकर कहीं ले गया, उसको खोजते खोजते यहाँ तक आई। बहन तो नहीं मिली, किंतु यह यहीं रह गई और यहाँ चाय बागान में काम करने वाली मजदूर लड़कियों को पढ़ाने लगी और खुद भी चाय बागान में सुपरवाइजर का काम करने लगी। इसने अपने घर के पास स्कूल खोल लिया और निःशुल्क पढ़ाने लगी। कल रात इसे किसी ने घर में ही चाकू गोद कर मार डाला। अब सवाल है, बॉडी किसे सौंपे? मोय पहुंच गेलो पोस्टमार्टम घर ठिन। का जहन कौन ऐसन शक्ति रहे जे मोके चुचेम के ले जात रहे। नाम का पता चला? दरोगा कहलक, जूली माला खलखो। जूली? लास्ट में जाए के मोह एकर मुंह के उघरा लो। हाय, ई का होलक? एक बार की चिकर उठलो। उमेर कर कोनो खास असर जूली दीदी के ऊपरे नहीं पड़ रहे हैं। ओहे सुगतेर लाल लाल नान ओठ, धारदार नाक, कोमल कांचा काया, लाल रंग कर पैर वाला फिट फिट चरका साड़ी, सावर मुदा सुंदरई कर मूर्ति। ऐस दगा दे दे रहे मोर आँख कर ढरकत लोर, पद कर गरिमा के बिसैर के ऐसन बहत रहे कि थावेक नाम नहीं। इसे आप पहचानती हैं मैडम? दरोगा बकाए के मौके देखत रहे। हाँ, मोर नट्टी सूख गेलक, छाती धड़क उठलक। मोर आगू जे कंचन दे रहे ऊ जूली दीदी कर रहे। हजारों के पहचान दिवाए वाला एच लवारिस लाश के रूप में पड़ल रहे। कतना कर आदर्श रहे जूली दीदी। आइज मोह तो उकरे प्रताप सिविल सर्जन बन रहो। मोर भाई आइज इंजीनियर है, जे दूसर कर जिंदगी में अलग जगह उकर जिंदगी के कौन निर्दयी अंधार कर देलक। ये रहे जूली दीदी कर दुश्मन। छोट बहन के जे परवरिशदार बनलक, आजा कर आई कर रोशनी, हाथ कर लौरी बनलक, से जूली दीदी आई असहाय और लवारिस परल रहे। हाँ, यह दीदी है, मेरी जूली दीदी। दरोगा आंख बकाए के पूछलक, मैडम आपकी दीदी? हाँ, मेरी दीदी। आप पोस्टमार्टम कराइए, अंतिम संस्कार मैं करूंगी। मोह परायण कर ले लोग दीदी कर अपराधी के जरूर सजा दिवाबू। मोह बुझ जा रहो कि दीदी कर गतर में ओहे मन छुरा भोई खोबे, जेवन नहीं चाहे कि मजदूर और गरीब जागे, पढ़े लिखे और जागरूक होबे। जूली दीदी कर सपना के मुँह पूरा करबू। जूली दीदी मसीहा रहे, बलिदान हो गेलक, मुँह कर कुरुस कर बोझ के उठाबू, मुँह नहीं हारबू। एक नहीं अनठेकान जूली दीदी तैयार करबू। और तब से मैं रोज जूली दीदी कर स्कूल ठिन जाना। यह तो मोर शक्ति धाम रहे और शांति धाम। जूली कर गेल पाछे दीदी से जुड़ल आदमी टूरा बन बरन कर हो जा रहे। पहले उमन के भरोसा दे लो, विश्वास जगा लो। मोर आदमी पुलिस कर बड़का अधिकारी रहे। आखिर दीदी कर हत्यारा मन धराए गेल। उमन दीदी भैर के नहीं, मुदा असली अपराधी तो रहे देश कर, इंसानियत कर दुश्मन। जे दिन दीदी के मारे वाला धारालय से दिन दीदी कर फोटो ठेन अगरबत्ती जरा लो तो लागलक, जूली दीदी मोर केस के सवरात है और कहत है, उठ सीमा, आगे बढ़। तोर काम कर कोनो सीमा नखे। उठ, चलते चल, चलते चल। एगो मंजिल पाए के ना थिराओ, आगे और आगे, दोसर मंजिल तोर आसरा देखत है। जूली दीदी नखे मोर, ओकर गतर बिलमाए गेलक, मुदा प्रेरणा कर रूपे मोर अंतर्मन में जियत है। अच्छाई अमर होवेला, मिटेला नहीं। मोय अपन पति से सलाह विचार कर लो, वो बुझे ना मोर भावना के और सही माने तो हम सफर तो वहे होवेला जे अपन संग चलवैया कर हर क्षण हर डेग साथ देवे, ओकर हिठेक ले डहर बनाए। मैं नौकरी छोड़ के दीदी कर स्कूल के चलाए ठाइन ले लो। मोय जूली दीदी कर जोन घर में रहत रहे सके लीज में ले ले लो, अपन जमा पूंजी लगाए दे लो, सब कुछ ने उछावर कर के अपन सिया भुइया कर भूमिपूत मनक मान स्वाभिमान कर बचाइस और उनकर हक दिवायक में चल पड़ लो डहर में जे कांटा खोटी से भरल है। जाना थो गोड़ में कांटा गड़ी, आदमी मनक मारल बान मोर करेजा के बिंधी, मुदा करतब कर बलबेदी में न्यौछावर होवे के ले जोन डेग आगे बढ़े में आगे चल जाए से अब पाछे नहीं घुरी। जूली दीदी कर माथ ऊंच रहे, ऊंच रही। बस इतने हैं ये कहानी। तोहरे मन की कहानी कैसन लागलक मोके कमेंट बॉक्स में लिख के बताबा। अगर बेस लागलक तो लिखबा कि बेस लाइक है, अगर बेस नहीं लागलक तो बताबा काले बेस नहीं लागलक। अपन जे जनवैया मन हैं ओहो मन की कहानी के शेयर कर देबा। अगला दिन अगला कहानी के संगे जल्दी भेटाबो, तब तक ले जोहार, अपन ख्याल रखबा।